नमस्कार संगवारी हो, सुप्रभात सूर्य के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हे 26 अप्रैल अउ आज हमर मन भैया के बहुत अच्छा फिल्म लगत हे, महूँ कुंवारा तुहूँ कुंवारी। अउ ये फिल्म श्याम टाकीज के रायपुर में आज लगत हे अउ ये छत्तीसगढ़ के बहुत सारा टाकीज में लगत हे। आपके सामने लिस्ट हे, 23 लिस्ट हे, 23 टाकीज में लगत हे। महूँ कुंवारा तुहूँ कुंवारी फिल्म बहुत अच्छा फिल्म हे, दो हीरो के फिल्म हे, राकेश दसवई, नीरज विक्रम, मनोज वर्मा सर के फिल्म हरे। आप ला हम दिखाबो, आप देखो, चलो टॉकीज में चलो, आज जहाँ जहाँ आपके नज़दीक पड़ सके टॉकीज में। अपन तो जाथन रायपुर श्याम टॉकीज, वहाँ फिर सर से मुलाकात होही, फिर अपन फिल्म देखबो जैसे भी बनही, अउ हो सकी तो फिर आप ला सर के साथ कुछ बातचीत दिखाबो। ये फिर से लिस्ट मैं दिखात हूँ, थोड़ा सी वीडियो स्टॉप करके देख लो कहाँ कहाँ है, जहाँ जहाँ आपके नज़दीक पड़त है चलो। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, ताकि आप ला सॉन्ग सुने मिले, मन सर के साथ में बातचीत करत मिले।